अभी के बड़का खबर आथे जांजगीर ले। तालाब म ट्रैक्टर पलटे ले तीन लोगन के दर्दनाक मौत हो गए हे। जांजगीर ले बड़का खबर, अनियंत्रित होके तालाब म पलट गए ट्रैक्टर, जेमा सवार तीन लोगन के मौत के जानकारी मिलत हे। हादसा के बाद ड्राइवर ह ट्रैक्टर छोड़ के फरार हो गए हे। घटना हसौद थाना क्षेत्र के अंतर्गत गुजिया बोड़ पिसौद के हे। बता दिन जांजगीर ले बड़का खबर, तालाब म ट्रैक्टर पलटे ले तीन लोगन के दर्दनाक मौत हो गए हे। जम्मो मृतक जुनवानी गांव के बताए जात हे। घटना आज बिहनिया 7 बजे के बताए जात हे। बता दिन कि हसौद थाना क्षेत्र के अंतर्गत गुजिया बोड़ पिसौद म तालाब म ट्रैक्टर पलटे ले तीन लोगन के दर्दनाक मौत हो गए हे। जांजगीर ले बड़का खबर, ट्रैक्टर पलटे ले तीन लोगन के दर्दनाक मौत हो गए हे। बता दिन कि ट्रैक्टर ट्राली अनियंत्रित होकर तालाब म जा पलटिस, जेमा हादसा म तीन लोगन के मौत हो गए हे। हादसा के बाद ड्राइवर ट्रैक्टर छोड़ के फरार हो गए हे। घटना हसौद थाना क्षेत्र के अंतर्गत गुजिया बोड़ पिसौद के हे। जम्मो मृतक जुनवानी गांव के बताए जात हे। घटना आज बिहनिया के 7 बजे के हे। हसौद थाना पुलिस ह मर्ग कायम कर ली हे। पुलिस मामला के विस्तृत विवेचना म जुट गए हे। तो अभी के बड़का खबर जांजगीर ले, हसौद थाना क्षेत्र के अंतर्गत गुजिया बोड़ के पिसौद म ट्रैक्टर पलटे ले तीन लोगन के दर्दनाक मौत हो गए हे। तो जांजगीर के बड़का खबर, जिहां तालाब म ट्रैक्टर पलटे तीन लोगन के दर्दनाक मौत हो गए हे। जम्मो मृतक जुनवानी गांव के बताए जाथे। हादसा हसौद थाना क्षेत्र के अंतर्गत गुजिया बोड़ पिसौद के बताए जाथे, जेन आज बिहनिया 7 बजे करीब के घटना बताए जाथे, जेमा ट्रैक्टर ह ट्रॉली समेत तालाब म पलट गईस, जेमा ट्रैक्टर म सवार तीन लोगन के दर्दनाक मौत हो गए हे। घटना स्थल ले ड्राइवर फरार हो गए हे। घटना के विवेचना म हसौद थाना पुलिस ह जुट गए हे। तो अभी के जांजगीर ले बड़का खबर।